कोन जीतत हवय? दारू वाले जीतत हाँ, हमन जीतत हवन। ये जीतत हे। मैं बोलूँगा, ये जीतत हे। ये जीतत हे। अब। अच्छा, तब वो कोन जीतत हे? नाम तो होही। अरे, एकर कौन के नाम हे का? कमल छाप, धुन पंजा छाप। अरे, नाम ही बुलवाओ का? मैं जीतत हों, मैं। अच्छा। ठीक, ठीक, ठीक। रुको जरा, सबर करो। काकर सरकार बनत गा छत्तीसगढ़ में गा? हैं? छत्तीसगढ़ में काकर सरकार बनत हे? कांग्रेस के बनी हे। कांग्रेस के, काबर कांग्रेस के बनत हे? भाई, वो काम करा हे, हाँ। जनता से भी देवत लेवत हे तो बनी गा। अइसे का? कोन सरकार आही ए दरी? दिन में धरे में। कांग्रेस का। काबर कांग्रेस का हे? वो गरीबों के लिए बहुत किया है, कर्जा माफ किया है। हाँ। और तो बीजेपी काबर नहीं आय? हैं? काबर नहीं आय बीजेपी? बीजेपी तो भैया 2 साल का बोनस भी खा गए, नहीं दिए। कैसे? बोनस के पैसे मोबाइल बांट दिए, आज मोबाइल किसी के पास दिखता नहीं वो। अच्छा, ऊपर से दुनिया कहा था। हाँ। पंजा जीतही कि कमल जीतही छत्तीसगढ़ में? हाँ? छत्तीसगढ़ में कमल जीतही कि पंजा जीतही? अब वो ऊपर वाले मालिक जानही। अच्छा, तब वो तोला का लगथे अनुमान? पंजा। कमल, कमल। मस्त जोक मारा रे। कमल? अच्छा, कमल जीतही त काबर जीतही गा? वो अइसे, हाँ, काम होही कुछु? जे ह सारा दिन काम करवात हे अउ दे ह, ले ह, वो अभी कोनो नहीं बता सके। वो ना, जब खुलही ना, तब आदमी बताही, ये दे आइस, अइसे। अच्छा, त तोला का लगथे अभी? सुने? हाँ। अभी हमला कहीं नहीं लगत हे। हाँ। जे दिन वो आही नहीं, ते दिन पता चलही। अच्छा। गलत बोले, सही बोले। सरकार से खुश हस? हाँ? सरकार से खुश हस? सरकार से खुश हमें। ठीक। हमला सद्दा दिन लेवत। अच्छा, सरकार से खुश हस नहीं हे? कोई खुश नहीं हे, काबर मध्यम वर्ग के हन, हमर कर खेत बार नहीं हे, हमला मध्यम वर्ग वाला आदमी कुछ नहीं मिले। का मिलथे भाई? सरकार के तरफ से हमला कुछ नहीं मिले। हमर गाड़ी हे, हम चलाबो, त हमला पेमेंट मिलही। कोन जीतत सरकार में? अब मैं का बताऊं भाई, सबो दोनों के बराबर का आंटे के टक्कर चलत हे। त बोल, तोला का लगथे, भाजपा, कांग्रेस? ए दरी कोनो ला कह नहीं सकूं सत्ता में, लेकिन ईश्वर साहू के ज्यादा लहर हवय। काबर ईश्वर साहू के लहर हे? काबर ए दरी गरीब ह खड़े हे, त आम आदमी मन ह गरीबे ल देखत हवय। अच्छा। अउ लगत हे गरीब आ जाही अब सत्ता में। आप ला का लगथे भैया, कोन जीतही? हाँ, ईश्वर साहू हे। ईश्वर साहू हे? हाँ। काबर? अब गरीब आदमी के सब ध्यान देवत गा। अच्छा, त कांग्रेस तो बहुत अच्छा काम करे, अइसे सबला हे, लेकिन नहीं हे ना, करनो नाराज भी हे। अइसे का? हाँ। हाँ, जीतही। अच्छा, त महाराज हे? कोन जने, महाराज तो नहीं हे भरोसा। अच्छा, काम अच्छा नहीं करिस का महाराज हे? करे गा, लेकिन सारा चूतिया हे मतदाता मन, भोसड़ी के मन। कमल खिलत हे यार, काबर पंजा जीतही? अच्छा। कमल खिलत हे त कइसे? हैं? कइसे कमल खिलत त जीतही ना, जे काबर जीतही अइसे टाइप के? काबर नहीं जीतही? दारू अच्छा नहीं देवत ना भूपेश काका, दारू अच्छा दे देतिस त कब भूपेश काका जीत जातिस। अच्छा, त दारू अच्छा नहीं हे अभी का? हाँ। त पहिली अच्छा रहत रहिस। था जी। पेश करके देखो ना, पेश करके देखो। बता ना का, बता ना का। अरे, मजा मत करो यार। काकर सरकार आथे ए दरी छत्तीसगढ़ में? ए दरी हे अपन भाजपा सरकार आय। भाजपा सरकार काबर आथे? का अच्छा लगथे भाजपा के? बदलना हे। बदलना हे? नियम ला, हो। अच्छा, काला बदलना हे? नियम ला पूरा। कते नियम ला गा? जेन भी हे करे हे, तेन ला। रविंद्र चौबे। अच्छा, रविंद्र चौबे जीतही। हाँ। अब भैया कहाथे रविंद्र चौबे जीतही, त कइसे भैया? काबर? ओकर, हाँ, कामे अलग हे भाई। हाँ, काम अलग हे। हाँ। त ए बार पंजा। जेकर ऊपर अइसे हाथ रख दिस, ओकर काम कर देथे वो। कोन सरकार आही ए? आना चाहिए, मतलब। कोन सरकार? हर, मतलब, हैं? रमन सरकार से ओकर चावल खात हंव, हाँ, हाँ। नमक, ओकर घर में ओकर दाल चावल हर चीज पूरा दे हे, आवास पूरा, हर चीज पूरा दे हे, ओला सब ले बदलना हे पूरा, मतलब। कोन सरकार आही ए दरी गा? ए दारी बीजेपी के सरकार आही। बिल्कुल। बात ये हे, सरकार कोनो रहे, काम करथे, नहीं करे वाला बात नहीं हे, बट वही हे, नरवा घुरवा बाड़ी योजना बहुत अच्छा हे। ये बता बड़े भैया, अगर नरवा घुरवा बाड़ी चार झन कर्मचारी लगातिस, तो ओकर देख रेख रहितिस, नहीं रहितिस। सही बात। काकर सरकार आथे छत्तीसगढ़ में? बीजेपी। काबर बीजेपी? विकास हे ओखर, अच्छा हे, मोदी जी भी अच्छा हवय। मोदी जी छोड़, छत्तीसगढ़ में बता कि कोन आही ए दरी? छत्तीसगढ़ में बीजेपी। काबर हे? काबर, मतलब का सोच के बीजेपी बोलत? बीजेपी के सोच, हाँ। है ना भाई, बीजेपी के जो विकास हवय, हाँ। वो कोई नहीं कर सकय। तो कांग्रेस भी तो वो 5 साल ले बहुत ज्यादा विकास करे, तो काबर नहीं आए? कुछ नहीं करे हवय वहाँ। कमल जीतेगा, कांग्रेस का वादा था दारू भट्टी बंद करूंगा करके, क्यों चालू है? अच्छा। हाँ। पिए ला। हैं? तो तें पिए बर आए हस का? तो चालू करे तो पिए नहीं आबे का? तो बंद कर दिए फिर। हाँ, बंद कर दिए, कहाँ लाबे जी? अच्छा। और जब जब खिलेगा साजा में कमल खिलेगा, ईश्वर साहू ईमानदारी का काम करेगा। और मैं खुद ओकर कैंडिडेट हरव, समझ जा। कैंडिडेट हरव, ओकर समर्थन हरव ना, हर चीज ला हरव। मोर बात ला सुनन दे। तें भारी नाराज लगत हस का? तो नाराज का बने रहो? का करके दे हमला भैया वो? कुछ नहीं करे हे? हाँ, कुछ नहीं करे। अच्छा, तो कर्जा माफ करे का? कर्जा माफ करे। बता चाचा, तें बता का? मैं वो नहीं, वैसे नहीं गोठियाले मैं। तब पंजा आही कि कमल आही बड़े भाई? ऐसे बराबरी टक्कर रही दोनों के, हाँ। लेकिन मोर हिसाब से ईश्वर साहू ठीक है। अच्छा। अच्छा है। ईश्वर साहू कैसे, मतलब, वो ह नया उम्मीदवार है, तो कैसे जीतत हे? ओकर कार्यकाल का है अभी? नहीं, वो बात अलग है, मैं बतात तोला। गरीब के ला गरीब ह देखथे, हाँ। और गरीब ह समझथे कि गरीब ऊपर का बीतथे। बात ये है भाई। आप ला का लगथे भैया, कौन जीतथे? बीजेपी। बीजेपी।